जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, जैसे कि अभी चलत हे नवरात्रि, है ना, तो नवरात्रि और गर्मी, गर्मी भी चालू हो गई है, तो ये दोनों ला ध्यान में रखते हुए आज की रेसिपी है। जी हाँ संगवारी हो, एक नहीं, दो नहीं, बल्कि तीन तीन रेसिपी है आज एक ठो वीडियो में। जी हाँ संगवारी हो, तीन शेक की रेसिपी है, जो कि अपन पूरा गर्मी बना के ला पी सकत हो। पिए में बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट है, संगे में बहुत ही ज़्यादा हेल्दी है। अगर आप मन उपवास हो तो आप मन रोज एला बना के पी सकत हो, या ऐसे भी आप मन बना के पी सकत हो। देरी नहीं करना, चलो शुरू करथन आज की हमारी रेसिपी ला। बहुत ही जबरदस्त और बहुत ही स्वादिष्ट। उम्मीद है आज की वीडियो जरूर से पसंद आई, तो लाइक कर दूँ, शेयर कर दूँ, जो भी नवा चैनल में सब्सक्राइब जरूर कर दूँ। व्रत और गर्मी स्पेशल तीन जबरदस्त शेक, जो है एक से बढ़ के एक स्वाद में। जी हाँ संगवारी हो, बहुत ही स्वादिष्ट, पी में भी और देखे में भी। देख सकत हो आप मन हा, ये जो शेक है ना, एक बार आप मन पी लू ना, पूरा गर्मी इही तरीका से आप मन हा बना के पीना चाहू, काबर कि ये बहुत ही ज़्यादा टेस्टी के संगे संग में हेल्दी भी है। जी हाँ संगवारी हो, अगर आप मन हा व्रत रखे हो तो एला आप मन रोज के बना के जरूर से पियो, और नहीं रखे हो फिर भी एला पियो। लइका मन बर भी बहुत ही बढ़िया है, काबर कि गर्मी के दिन है। तो चलो फिर शुरू करथन, देरी नहीं करन बनाए बर। मैं ह तीन अलग-अलग शेक बना के आप मन ला दिखाए हूँ। सबसे पहली शेक जो बनाबो अंजीर के, जैसे कि अंजीर के गुण आप मन ला पता ही है, है ना? तो देख सकते हो संगवारी हो, ये अंजीर, अंजीर कुछ ऐसे दिखथे। अंजीर ला जो है 2 घंटा पहले मैं भिगो दे रहे हूँ। मैं किशमिश ले हूँ, थोड़ा से किशमिश ला साबुत ही ले ले हूँ, मतलब या भिगोई नहीं हूँ ओला। तो अंजीर ला देख सकते हो आप मन हा, भिगोए 2 घंटा हो गए है, तो ये कुछ फूल के ऐसे हो गए। अगर आप मन कर समय है तो पूरा रात एला भिगो सकते हो, ताकि ये बहुत अच्छा से फूल जाए। पर 2 घंटा भिगोए से भी बहुत अच्छा से यह हो जाथे। अंजीर ला देख सकते हो आप मन हा, मैं टुकड़ा में तोड़ लेत हूँ। 1 चम्मच शक्कर ले हूँ, और देख सकते हो आप मन हा दूध ले हूँ। जतका भी आप मन ला बनाना है ओकर हिसाब से आप मन हा ले सकते हो। एक गिलास शेक बनाए बर मैं ह चार अंजीर के इस्तेमाल करे हूँ। आप मन ह एकर से ज़्यादा इस्तेमाल कर सकते हो अगर करना है तो, पर चार जो अंजीर है काफ़ी होही एक गिलास दूध बर। एकरा मैं मिक्सी के जार ले हूँ। मिक्सी के जार में अब हमला डालना है अंजीर और ओकर संग में जो पानी है ना ओला। ये बहुत अच्छा कलर दिही संगवारी हो आपके शेक ला, जो एकदम नेचुरल कलर हो। एमे चार से पाँच मैं किशमिश डाले हूँ, जेकर से बहुत अच्छा स्वाद संगे म मीठापन आही। जैसे कि आप मन ला पता है अंजीर मीठा होथे, किशमिश भी मीठा होथे, त एमे आप मन अपन स्वाद के हिसाब से शक्कर जो है डाल सकत हो। मैं 1 चम्मच शक्कर डालत हूँ। अब दूध ला भी डाल दे हूँ। अब ये सब ला डाले के बाद एला बहुत अच्छा से हमला पीस लेना है। फिर मिक्सी ला चलाना है, फिर छोड़ना है, फिर चलाना है, फिर छोड़ना है। ऐसे करके आप मन ला एला पीसना है। आपके जो शेक है ना एकदम बढ़िया से पिसा के तैयार हो जाए संगवारी हो, यानी कि बन के तैयार हो जाए बहुत ही गाढ़ा। एला मैं ह बहुत ही अच्छा से पीस दे हूँ। जैसे कि मैं आप मन ला दिखाए हूँ, ओकर बाद मैं फिर से एला 2-3 मिनट तक के अच्छा से चला हूँ, और ओकर बाद आप मन ह देख सकते हो, फिर रोके हूँ, फिर चला हूँ, फिर रोके हूँ, फिर चला हूँ। एकर से बहुत ज़्यादा गाढ़ा हो गई है, ये देख सकते हो आप मन। और ये हमर अंजीर के शेक ना बन के तैयार है, जो दिखे में एकदम चॉकलेटी दिखत है, पिए में बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट है संगवारी हो। देख सकते हो आप मन ह। और ठंडा ठंडा दूध ही मैं ले हूँ, मतलब दूध ला पहले उबाल ले हूँ, ओकर बाद फ्रिज में रख के ठंडा कर ले हूँ, ओकर बाद मैं ले हूँ। आप मन देख लो, अगर आप मन ला गुनगुना पीना है तो गुनगुना आप मन डाल सकते हो, पर गर्मी के दिन में ना ठंडा ठंडा ज़्यादा मजा आथे। तो ये देखो, पहला हमर अंजीर शेक जो बन के तैयार है, बहुत ही स्वादिष्ट, बहुत ही हेल्दी, जो दिखे में बहुत बढ़िया दिखत है। जी हाँ संगवारी हो, मोला तो बहुत ज़्यादा एकर स्वाद पसंद है। आप मन बना के देखो, पी के देखो और बताओ। दूसरा शेक है काजू किशमिश। काजू किशमिश के शेक है, देख सकत हो आप मन हा, जो दूसरा हमर शेक हुआ। तो एकरा मैं काजू ला पूरा रात भिगो दे हूँ संगवारी हो, देख सकत हो पूरा रात भिगोए से ये बहुत अच्छा से फूल। तो एकरा देख सकत हो आप मन हा, मैं बादाम ले हूँ, किशमिश ले हूँ और शक्कर ले हूँ, 1 चम्मच दूध ले हूँ। अब आप मन अपन स्वाद के हिसाब से शक्कर जो है ले सकत हो। तो चलो फिर दूसरा नंबर के शेक बनाना शुरू करथन। काजू ला मैं ह धो के डाले रहे हूँ, तो ए पानी के आप मन इस्तेमाल कर सकत हो या नहीं भी कर सको, ये आप मन के ऊपर निर्भर करथे। संगे में दो ठन इलायची ले हूँ संगवारी हो, इलायची से एकर जो स्वाद है ना दुगना हो जाही, काबर कि इलायची के जो स्वाद होथे बहुत बढ़िया होथे। अगर आप मन ला इलायची नहीं लेना है तो आप मन स्किप भी कर सकत हो, है ना। तो ए देखो, मैं ह मिक्सी के फिर से जार ले हूँ, एमे मैं डाल दूँ काजू। मैं आप मन ला एक एक गिलास के हिसाब से मात्रा बताहूँ सब चीज़ के। अगर आप मन ह ज़्यादा के बनात हो शेक, तो आप मन ह मात्रा ला भी काजू के, शक्कर के, किशमिश के, इलायची के, ये सब के मात्रा ला भी आप मन ह बढ़ा लो। मैं एक गिलास के हिसाब से आप मन ला बताहूँ। एक गिलास के शेक बनाए बर आप मन चार से पाँच काजू, दो से तीन जो है किशमिश फूले हुए, जो कि पानी में भिगो के रख दे रहन रात भर, वो, 1 चम्मच शक्कर या अपन स्वाद के हिसाब से शक्कर, दो ठन इलायची, ये सब चीज़ ला डाल के बढ़िया से हमला पीस लेना है। ये देखो, एमे मैं ठंडा ठंडा दूध जो है डाल दूँ। शक्कर आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकत हो। अगर आप मन ह मिश्री डालना चाहत हो तो मिश्री भी डाल सकत हो, अगर शहद डालना चाहत हो शहद भी डाल सकत हो। तो एकरा देख सकत हो संगवारी हो, एकरा मैं शक्कर भी डाल दे हूँ और सब चीज़ ला डाले के बाद दूध भी डाल दे हूँ और एला मैं ह फिर से पीस लूँ। हमर शेक नंबर 2 बन के तैयार हे, जो कि बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट, काजू, किशमिश अउ इलायची के फ्लेवर हे एमा, पिए में बहुत ही अच्छा हे। संगे संग में पूरा दिन आप मन ला रिफ्रेश रखही, बहुत ही अच्छा जो है महसूस होही एला पिए के बाद। तो ये देख सकत हो, दूसरा नंबर के हमर शेक भी बन के तैयार हे, जो बहुत अच्छा दिखत हे, है ना। ठंडा ठंडा दूध के साथ ना बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। अउ जो तीसरा नंबर शेक के बात करव ना, वो बहुत ही बढ़िया हे, तो आप मन मिस झन करो, पूरा वीडियो ला जरूर से देखो, स्किप मत करो, ताकि आप मन ह सब चीज़ ला समझ सको अउ जो पहली बार बनात हे, वोला भी कोई दिक्कत ना हो। तो ये देखो संगवारी हो, हमर किशमिश अउ बादाम इलायची के शेक बन के तैयार हे, जो दिखे में कतेक बढ़िया दिखत हे, एकदम सफेद सफेद, है ना। मिक्सी ला चलाए के समय आप मन ला ध्यान रखना है, फिर चलाना है, फिर छोड़ना है, फिर चलाना है, फिर छोड़ना है, ऐसे करके आप मन ला एला पीसना है। शेक नंबर 3 यानी कि बादाम, काजू, किशमिश, एकर शेक बनाए बर देख सकत हो, एकर में बहुत सारा बादाम भिगा हूँ, काजू भी हे जो कि रात को ही भिगा के रखे हन, किशमिश भी हे, है ना। ये सब चीज ला मैं रात को ही भिगा के रख ले हूँ। संगे में कच्चा दूध हे, कच्चा दूध मतलब जो दूध ला उबाल के फ्रिज में रख दे रहूँ, मैं कच्चा दूध बोलत हूँ। उबले हुए दूध ला मैं ठंडा करके रखे हूँ वो। शक्कर हे, इलायची हे अउ 1 चम्मच हे नारियल खोबरा, यानी कि नारियल के पाउडर। त एकरा बादाम ला मैं छील लूँ। शेक बनाए बर बादाम ला अगर आप मन ला नहीं छीलना हे, त ऐसे भी इस्तेमाल कर सकत हो, पर मैं एला छील के लेत हूँ। जैसे कि आप मन ला पता है बादाम के गुण, है ना, त बादाम जरूर से आप मन ह शेक बना के गर्मी में पियो, लइका मन ला भी देव, काबर कि ये बहुत ही ज़्यादा हेल्दी होथे। संगे में अगर जो है चॉकलेट डाल सकत हो आप मन ह लइका मन बर, तो वो भी डाल सकत हो, पर ये व्रत बर हरे, त व्रत में चॉकलेट वगैरह के इस्तेमाल नहीं होय, त मैं नहीं डाले हूँ, है ना। अगर आप मन ऐसे बना के पियत हो, तो आप मन चॉकलेट के भी इस्तेमाल कर सकत हो। एकरा सब बादाम ला हमला छील लेना है, या जतका भी आप मन ला डालना है, ओकर हिसाब से बादाम छील के तैयार कर लेना है। एकरा संगवारी हो, फिर से मैं वही जार ला ले हूँ, जेमे मैं अभी बादाम के शेक बना हूँ ओला, अउ एमे हमला डाल देना है, यानी कि काजू के शेक बना हूँ ओला। त एकरा देख सकत हो, फिर से एमे हमला डालना है बादाम, जो कि छील के रखे हूँ ओला। 1 गिलास के शेक मैं बनात हूँ, तो ओकर बर मैं छः से सात बादाम ले हूँ। अउ वही काजू ले लेना है हमला, जतका बादाम ले हन ओकर हिसाब से, अउ किशमिश ला ले लेना है। अउ ये सब चीज ला डाले के बाद में एमे डाल देना है इलायची, शक्कर, नारियल खोबरा, है ना, यानी कि नारियल पाउडर। ये देखो आप मन ह, सब चीज ला डाले के बाद में एला फिर से हमला दूध डाल के बढ़िया से चला लेना है। जैसे कि मैं आप मन ला शुरू म कहे हूँ, शक्कर आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकत हो। बहुत झन मन ह लाइट मीठा पसंद करथे, बहुत झन मन ह ज़्यादा मीठा पसंद करथे, है ना। जैसे कि मोला कम मीठा ही पसंद आथे, तो मैं अपन हिसाब से एकरा शक्कर के इस्तेमाल करे हूँ। आप मन अपन हिसाब से शक्कर के इस्तेमाल कर सकत हो। अउ हाँ, अगर आप मन एला गुड़ में बनाना चाहो, तो गुड़ में भी बिल्कुल बना सकत हो। गुड़ ला पहले पानी में घोल लो अउ छान के आप मन ले लो। एकरा ठंडा ठंडा दूध डाले के बाद एला मैं चला लेत हूँ संगवारी हो बढ़िया से। अउ हमर शेक नंबर 3 भी बन के तैयार है, जो कि काजू, किशमिश अउ बादाम, इलायची, नारियल खोबरा, ये सब चीज़ से बने हे, जो कि सुने में भी बहुत अच्छा लगत हे, संगे में देखे में अउ पिए में तो बहुत ही बढ़िया है। तो ये देखो कतेक गाढ़ा बन के तैयार है, है ना। तो ये शेक नंबर 3 रहिस हे। तीनों शेक में आप मन ला सबसे ज़्यादा पसंद कौन से शेक है, कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताओ। जैसे कि बादाम शेक के आइसक्रीम और बादाम शेक के जो है वेनिला वाले में ह आप मन ला रेसिपी दे हूँ। अगर आप मन ओला नहीं देखे हो तो जाके जल्दी से चेक करो। व्रत स्पेशल बहुत सारा रेसिपी है मोर जो वीडियो चैनल में संगवारी हो, आप मन जाके चेक करो। त देखे हो ना संगवारी हो, तीन जबरदस्त शेक मैं आप मन ला दे हूँ, है ना। त कौन से शेक आप मन ला सबसे ज़्यादा पसंद आइसे? पहला अंजीर के शेक, फिर आप मन ला मैं ह दे हूँ काजू के शेक, फिर बादाम के शेक। तीनों में से कौन से ज़्यादा आप मन ला पसंद आइसे, कौन से ला आप मन ट्राई करना चाहत हो, जल्दी से कमेंट बॉक्स में लिखो। इंतजार करत हूँ मैं आप मन के कमेंट के, है ना, जल्दी से लिख के बताओ। त कैसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज के रेसिपी ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताओ। उम्मीद है पसंद आइस होही। त आप मन भी ए तरीका से बनाओ, पियो अउ अपन अनुभव ला मोला बताओ कमेंट बॉक्स में। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला